आवेले नजरिया शहर में खोजानी बजरिया बजरिया कतही बलमा जीना आवेले नजरिया और उनके खातिरों में छुटका उनके खातिरों में छुटका खाना नहीं खाता दरोगा जी हो 4 दिन से पियवा न पाता दरोगा जी हो 4 दिन से पियवा न पाता लिखना रिपोर्ट रउआ सोचे बिचारे अपना बलमुआ के कैसे बिसारी और लिखना रिपोर्ट रउआ सोचे बिचारे कि अपना बलमुआ के कैसे बिसारी लागता कि सैया हमर हो लागता कि सैया हमर गइले कलकत्ता दरोगा जी हो 4 दिन से पियवा न पाता दरोगा जी हो 4 दिन से पियवा न पाता हो गया ओके